Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. थोडी फॉर्मा जी पंचायतीकडे पावला ती 144 फॉर्मा पावली आसा. एकूण 144 ना कित्याक थोडो मिसअंडरस्टँडिंग जालो. तो नमुनो आतांच सांगता आणि डायरेक्ट मामलेदाराकडे जी फॉर्मा पावली ती 164 कुळेचे जे इफेक्टेड जे उदकापासून इफेक्टेड झाले 160. आता 44 आणि 20 जणांचे मागचे गॅप झाला. आमचेकडे लिस्ट असलेले 144चे आणि आज डीडी काढलेले आहा. 20 ते 22 लोकांचे डीडी काढपाचे उरले. ते कारण कितें मागचे आमचे 144 फॉर्मा भितर आणि थोडी फॉर्मा 20 ती डायरेक्ट पावली मामलेदाराकडे. तो डेटा आमचेकडे फॉर्मा घेतले आणि उरलेले 22 जे कोण लोक आहात साधारण वेळीपड्यात 4 लोक आहात, वाणसाय 8 लोक आसात, वेळीपड्यात 5 आहात. लक्षात दवरा तेंची सगळ्यांची नाव आम्ही ग्राहीत धरतले आहेत. तुमकां लक्षात घेवन कित्याक डीडी काडूना 4 जणांक कमी येयली म्हणून कोणाक दुखचे न्हू ते पयलींच क्लियर करता. सगळ्यांनी मेळटल्यो 164 लोकांचे सगळ्यांनी पावतल्यो जे मामलेदारान लिस्ट दिला ते. फक्त आमचेकडे फॉर्मा थोडे इनकम्प्लीट आसल्या कारणान ते आमी मागीर थोडे फाल्यां किंवा आयज सुद्दां कोण येयल्ले आहा आनी ते जर फॉर्म फिलअप केल्ले आसा तेका आयच्या चेक दिल्लो वयतलो म्हणजे पंचायतीचो. खंयच तुमकां खंयच खोटोवचें ना. हे आमी आमची काळजी आसा. ज्या प्रमाणे आमी ठरयल्ले 180 तरी लोक आसतले पूण 164 जाल्ल्या कारणान आमी पयलीं ठरयलें की 3000 पर्यंत मदत करची. ते मागीर आमी 2500 पर्यंत हाडटा. आता पर्यंत 144 लोकांचे आमी हांगा म्हणजे 3,60,000 रुपया आमी आयज वाटतले. उरलेले जे 22 लोकांचे ते लाख रुपया जाता तेय वाटतले आमी. खंयच दवरचे ना. म्हणजे साधारण 4.5 लाख रुपया बेनिफिशियरी लोकां खातीर आणि 50,000 रुपया आमी ते क्लीन म्हणजे ज्या ज्या जाग्यार म्हणजे आता वाणसाय वेळीपड्यार म्हणजे घरांनी उदक गेले मागीर झाडां पडली ते काडपा लागून निवळ करपा लागून आमकां खुबशे लेबर जावचे पडटा. तेका लागून आमी दवरलेले.